सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। उपराष्ट्रपति लेल चुनाव आज, धनखड़ के जीत लग रहा है एकदम से पक्का। रेपो रेट में 0.50% के बढ़ोतरी कैल गेल है। एकरा से सभे तरह के लोन हो जाए महंग। कांग्रेस महंगाई के लेके सड़क से संसद तक दिखौलक अपन दम। राहुल प्रियंका समेत कांग्रेस के कैकन नेता हिरासत में लेल गेलन। संस्कृत भाषा में बनल दुनिया के पहला फिल्म जेकर नाम है यानम, अब मेडिकल कॉलेज में दीदी रसोई चला। 5G net चलावे में आदमी सभे के लगत बेसी पैसा। 14 दिन लेल पार्थ आउ अर्पिता के भेजल गेल जेहल। सीतामढ़ी में 11.66 लाख नकली नोट के साथे 2 धंधेबाज के पुलिस कैलक गिरफ्तार। सारण में दारू पी के मरे वाला के संख्या अब 13 तक पहुंच गलक है। चीन अमेरिकी प्रतिनिधि सभा के अध्यक्ष नैन्सी पेलोसी पर लगौलक प्रतिबंध, साथे साथे अमेरिका से भी रोकल वार्ता। थाईलैंड में पब में आग लगे से 13 आदमी के है मौत के खबर। नेपाली विदेश मंत्री खड़का 9 अगस्त के जतन चीन। अमेरिका में मंकी पॉक्स के घोषित कैल गेल स्वास्थ्य आपात स्थिति। गया पितरपख मेला में ई बच्छर 10 लाख से बेसी पिंडदानी के आवे के है उम्मीद। गया जी में नाला के मुंह खुला रहे से हमेशा हादसा के डर बनल रहा है। डोभी थाना के खैरा गांव भी 504 केन बियर के साथे 96 बोतल दारू पुलिस बरामद करे। अंबेडकर आवासीय विद्यालय में खाना में गड़बड़ी के खिलाफ लइकन जीटी रोड पर उतरलन। गया के आर्यावर्त होटल में स्वाभिमान संगोष्ठी के आयोजन कल गए। और अब कुछ खेल के समाचार। पहलवानी में साक्षी मलिक, बजरंग पुनिया और दीपक पुनिया भारत के झोली में डालन सोना। टेबल टेनिस में शरद श्रीजा सेमीफाइनल में पहुंच गलन है। रूपल चौधरी 400 मीटर दौड़ में जीतलन कांस्य। 50 स्वर्ण, 43 सिल्वर, 43 कांस्य के साथ ऑस्ट्रेलिया कॉमनवेल्थ गेम में है नंबर 1। भारत 9 स्वर्ण, 8 रजत, 9 कांस्य के साथ नंबर 5 पर है। जहां तक मौसम के सवाल है, फिर रौदा, आसमान में तरी मनी बदरी, माने पानी बरसा है, बाकी उतना न जगह से सावन के सावन कहल जा सके। देश में कोरोना भी बढ़ रहा है, इले कोरोना से बचे ले मुंह होना पर मास्क लगाते। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।